छे आम छोटो आजा सची आमका गीता सुबोधनी 14th अध्याय छे 19 to 27 श्लोक सांगून दिवचाक आम छोटो सची वेरी एक्टिव वेरी वायब्रंट भागवत पुराण कोंकणीची एक पार्ट म्हणून येतं माताजी हर ग्रेस अमला भक्ती माताजी अश्विनी मकामत हन्नी हंगेले किरु परिचय दिवचे प्रयत्न करता माताजी हन्नी डिसायपल ऑफ हिज ग्रेस राधानाथ स्वामी महाराज डिसायपल आसाची आणि यूथ गर्ल्सांक मार्गदर्शन दिवचे मूलक तांगेले सेवा सहयोग दिता आसाची आणि मटेरियल एज्युकेशन बी 2008 अंतु कोरनु तशी कृष्णा कॉन्शियस अंतु जॉइन जल्ला आसाची ಮೂಲತಃ ಉಡುಪೀಶ್ ಮಾತಾಜಿನ ಅಸುಚೆ ಬೆಂಗಳೂರಂತು ಭಾಗವತ್ ಪುರಾಣ कोंकणीचे एंकर जावन कथामृत अंतु भजनामृत अंतु आणि माताजीले मस्त सहयोग आस बेंगळूर अंतु हन्नी वैष्णव सेवेंतु टेंपल प्रीचिंग अंतु बुक डिस्ट्रीब्यूशन अंतु संलग्न आसाची भागवत पुराण कोंकणीचे ऑल टाइम एक्टिव preacher his grace माधव शरण प्रभुले धर्मपत्नी हन्नी दोघे कृष्णाल सेवेंतु सदा तत्पर आसची माताजी आयच्या कार्यक्रमाक स्वागत करचे वेलकम करचे मेगल सौभाग्य म्हणून लेख माताजी ओवर टू यू माताजी हरे कृष्ण धन्यवाद माताजी धन्यवाद स्वातिका मत माताजी पुराजनक तुमगेल आशीर्वाद आणि अनुग्रह अंतु आज आम्ही भगवत गीताचे चॅप्टर 14 19th वर्स तुला 27th लास्ट वर्स तनक कमी आजी पळया नेगल प्रयत्न करता आम्ही सर्वेक प्रार्थना करूया ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः नमो कृष्णपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन्निति नामिने नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा सो तुम्ही पुराजनन अत रिसाइट केलेलंस पुरा श्लोकस सो आता तनक आम्ही ह्या 14th चॅप्टर अंतु पुरा गुण मलरी भौतिक प्रकृतिಯ गुण कसने म्हणून पळलिंची 3 टाइप्स ऑफ गुणा विषय आम्ही पळलिंची कंच ते 3 गुण कोणी सांगतावा सत्वगुण रजोगुण आणि तामस गुण सो ह्या 3 गुण आम्ही पळलिंची तज विषय पुरा तुम्ही ऐकलिंची जलरी कृष्ण कसन सांगता ह्या 7th चॅप्टर अंतु दैवी एष गुणमय मम माया दुरत्यय मला कसने कृष्ण कसन सांगतस ह्या 3 मोड्स अथवा ह्या 3 भौतिक गुणाचे ह्या 3 गुण कसन अस त्या पुरा मेगेल कंट्रोलर अस हाव ते कंट्रोल करतस ह्या आम्ही हक्क ओव्हरकम करचे भारी कष्ट म्हणून सांगतस जलरी मम एव ये प्रपद्यन्ते मयाम एतम तरन्ति ते मला कसने जलर कोण मक सरेंडर करता तनी ह्या इजिली क्रॉस करूयात म्हणचे
सो हे डिटेल्ड जावन कशी क्रॉस करूं म्हणचे आमी हे 14th अध्यायान तू डिटेल्ड जावन हांगा कृष्णान सांगचेस. सो हे 19th वर्सातुल्यान 27th वर्सात हांका पळयत. आता आमी पळयलेंची सो कृष्ण सांगतस पुरा मेगेल कंट्रोलर असो 3 मोड्स ह्या 3 गुण कसन की मेगेल कंट्रोलर असो. सो आमी तजला तेगेल कंट्रोलर असताना आमी कसं नाही करू जायना नव्हे आमी कसं करूयत म्हणून एक प्रश्न येवचे पूर जलरी हांगा कृष्ण कसं म्हणतो म्हळ्यारी आम्ही केलं चूज केलं तशी कृष्ण ताजे प्रकार आमकां खंयचे मोडार दवरयत खंयचे गुणांत दवरयत म्हणून पळोवन ताजे प्रकार आमकां दवरता. सो आता एक एग्जाम्पल दिवक जाल्यार एक 3 माळ्याचे बिल्डिंग तुम्ही आलोचन कराची. सो ते 3 माळे बिल्डिंगांतू फर्स्ट ग्राउंड फ्लोरांतू कसं नसता बियर शॉप आणि असता. सो ते खंयचे मोडार असता तामसिक गुणांत असता नव्हे. सेकंड फर्स्ट फ्लोरा येताची फर्स्ट फ्लोरा येतान कसं जाता ते पुरा गॅमलिंग जात असता कॅसिनोस असता आणि मीट इटिंग शॉप्स असता तशी पुरा असता. सेकंड फ्लोरांतू येताना चिके योगासन तसल पुरा कोर्चे सिकेता असताची आणि थंय तुलन आनीके वयर येतान थर्ड फ्लोरांतू देवस्थान येता. सो ते तुम्ही त्या बिल्डिंग अलग येताची ग्राउंड फ्लोरांत कसने बियर शॉप असो ते पळयलेंची ते पळयल कुळ्ळे कसने हा हंग एद्राग बियर शॉप आसिल्ले हांव पिल्लो आनी चमकलो म्हळ्यार जत्तुवे ना. सो आमकां ऑप्शन असते. सो आता सांगिल म्हणके कसने बी आणि डी या मध्ये कसं येतं सी म्हळ्यार बर्थ आणि डेथ मध्ये कसं येतं एक चॉईस येतं आमकां. सो ते बिल्डिंगान समेत खंयचे फ्लोरा वचेत ते आमगेले चॉयसा वेरी असता. सो ते आमकां चूज करचे एक ऑप्शन हांगा कृष्णान आमकां पुरा जनक दिल्लेलो आसा. सो हांगा ह्या वर्सांतू कसं सांगता ह्या पुरा परफॉर्मर कोणी नाचांगा पूरा कंट्रोल मोड्स ऑफ नेचर ಅಂತ असता. जलर समेतन तू चूज करचे एक ऑप्शन कृष्णान आमकां दिलेलो आसा. आणि कोण सो हांगा फर्स्ट पार्टान तू कसने आमी हे गुण कसने हे 3 गुण कसने म्हण समा अर्थ कोण घेवका. आणि सेकंड पार्टान कसं आसूचे म्हळ्यार हे गुण वैरी आम्ही कशी मिरसिताची ह्या गुण ह्या 3 गुणाक मिरसून आम्ही कशी मुखार वताची तेदान आम्ही कृष्णाले पव्यत म्हणजे हांगा हे ट्रान्सलेशनाचे अर्थ. आणि सो ते कशी आम्ही पव्यत म्हणजे आम्ही आता पळया. सो हांगा आमकां हांव म्हळाल म्हणके ते एग्जाम्पल दिलेल म्हणके त्या बिल्डिंगांतू ते लास्ट फ्लोर थर्ड फ्लोरांतू देवस्थान असो तो गुहे असो हे पुराणक्का वयर वचुका म्हणजे आमकां एक इंटेलिजन्स आसुका. सो ते इंटेलिजन्स आता ते नॉलेज आमकां कळक जाल्यार आमकां कोणी एकल्यान सांगुका. सो ते आमी कोणा लागीं सांगचे पुरो कोणा लाग आयकुका आमी ते. सो हांगा शिला प्रभुपाद कसन सांगतास म्हळ्यार कोणी एक कृष्णाल अनुयायी जावन आसले अथवा एक संप्रदाय तू येवन आसले कोणाक ह्या प्रज्ञे कृष्ण प्रज्ञे विषय गोतस की तसलेल तुला आमी ह्या विषयू आयकुका म्हणून हांगा सांगतास कृष्ण समेत. आणि कोणी अशीची कोण की कसं म्हणताची टॉम डिक अंड हॅरी म्हणाल म्हणके कोण की सांगील पुरा आयकुचे ना. कोण संप्रदायातुलन येवन ते प्रॅक्टिस समेत करतास तसलेल तुला आमी हांगा आयकुका म्हणून. सो हांगा तजलरी कोण आमकां अगत्य पडता इतलो आध्यात्मिक गुरु आमकां हांगा अगत्य पडता. सो एक आध्यात्मिक गुरु आमी हांगा शरण जाल्यारी आमकां तो हे कशी हे गुणातुलन भायर येवेत म्हणचे तो आमकां सांगता. सो हांगा अनेक कसने सांगताच म्हळ्यार ते आध्यात्मिक गुरुक आमी शरण जाल्यार तेदना तागेल अनुग्रहांतू आमकां हे आध्यात्मिक ज्ञान म्हळ्यार आमी एकलेक शरण जाता ती तो आमकां केलो इन्स्ट्रक्शन्स दिता आमी ते इन्स्ट्रक्शन सिन्सियरली केदन फॉलो करताची तेदना
आमगेल हृदयांतू या आध्यात्मिक ज्ञान प्रकाशित जाता. सो आम्ही गुरुपूजा करताना सांगताच नव्हे दिव्य ज्ञान हृदय प्रकाशित हो म्हणून घ्या. तशी सो हे एक गुरुले हंगा अगत्य असो. सो आम्ही एकल्यानाची ह्या 3 गुणक मीर सूचक एकलेक जायना. सो कोण ह्या आध्यात्मिक अंतू मस्त स्ट्रॉंग जाऊन असते एकलो गुरु असता तो कशी तर लिबरेट जाऊन असता तसल गुरुला मी शरण घेऊन अजी विषयू कोळका आमका तेदान कसन जाता आमक ह्या भौतिक शरीरा मळर कसने हे इंद्रिया मळर कसने हे इंद्रियಗಳು कशी ऍक्टिव्ह करतस आणि आमगेल आध्यात्मिक जाऊन असले पोझिशन्स कसने म्हणजे हांगा आमका कळता. तेदान आमका ह्या भौतिक गुणांतो आमका कसन संबंध असो ताजे प्रकार आम्ही कशी त्या हांतू भौतिक गुणांतू सिरकलिंची आम्ही कशी त्या गुणातुलन वैर येवचे जाता गुणातीत जावचे कशी म्हणजे आमका हांगा कळता. सो सो हांगा तक जावन ह्या वर्सांतू त्या विषय आम्ही पळयतो. सो कोण आणि हांगा कोण या आध्यात्मिक अथवा भक्ती करता तक्का ह्या आध्यात्मिकाचे आणि भौतिक लोकाचे व्यत्यास कळता. तेदन तो तगेले भौतिक हास्य कसन असं ते पूरा एक नमुने उणी जाता वता आणि ते मागीर शीण जावन वता. सो ताक तशी तो ह्या भौतिक गुणा अंतू बाउंड जावचेक साध्य जायना. सो आणि ते मुखारचे वर्सांतू आनिके अजी विषयरी दिललस ते पळोया आम्ही. गुणान येता तीत्यत्रेन. सो हांग कसन सांगला कोण ह्या गुणातीत करू जाता म्हळ्यार ह्या 3 गुणा केल्यान वैर येवचे जाता म्हळ्यार शुद्ध सत्व गुणा म्हणटा शुद्ध सत्वक येवचे साध्य अस तसले न पुरा कंचे तुलन ह्या जावेतानी मुक्ती जावेत जन्म मृत्यू जरा दुःख म्हळ्यार बर्थ डेथ ओल्ड एज आणि डिस्ट्रेस म्हणून अथवा डिसीज तसेल. सो विमुक्त अमृतम आश्नुते म्हणून घेन. सो मुक्ती जावचे म्हळ्यार कसं एकल्यान मरण जालें तेदना ताण लायक जावन आध्यात्मिक हंतू कोण असलरी ताका मुक्ती मेळटा म्हणून जाल्यारी ह्या शरीरांतू समेत आम्ही मुक्ती जावचे साध्य अस अथवा एन्जॉयिंग द म्हळ्यार आता मी ह्या मेटेरियल मोड्स अथवा ह्या भौतिक लोकाचे गुणांतू कशी बंधन जावन असताची त्या बंधनातुल्यान आम्ही वैर येवन समेत हे आमगेले भौतिक शरीरांतूची आम्ही एन्जॉय कशी करूयेत कशी एन्जॉय करताची म्हणचे विषयू ह्या श्लोकांतू सांगता आसाची ते कशी करू साध्य अस म्हणून आम्ही पळया. हांगा कसन सांगताची तो केदान एक ह्या गुणांतू केदान ताका कळटा हांव बरी केवल भक्ती करता म्हणचे विषय आणि तो फुल्ली डेडिकेट जावन आसता फुल्ली ते इन्वॉल्वमेंट जावन आसता आणि प्रति एक इंद्रिय ते देवाले भक्ती सेवे करचेक तो यूज करता. कशी यूज करता एक समय समेत 1 मिनिट समेत वेस्ट करनाशी फुल्ली तो कृष्ण प्रज्ञे जावनु देवाले प्रज्ञे अंतू जावनु देवाल सेवे करचंतू तो तगेले टाइम फुल यूटिलाइज करता. सो तेदन कसन जाता ताण फुल्ल ते देवाल सेवे अंतू करचे अंतू इंट्रेस्ट आईल तेदन तक ह्या भौतिक लोकाचे इंट्रेस्ट उणी जाता. तक ह्या शरीराक कसन अगत्य आसा तितलो मात्र तो यूज करता आसता. तो फुल देवाले सेवे करचंतू फुल कॉन्सन्ट्रेटेड जावन आसता. सो तेदन कसन जाता तो ह्या 3 गुण कसन असो तैतुलन गुणातीत जाता तो म्हळ्यार ಸ್ವಲ್ಪ वैर येवचेक प्रयत्न जाता तो. सो तशी वैर येईल तेदन तक ते कसने तो थंय
तक ह्या बॉडी अजवेरी कसने इम्पॉर्टन्स असना तक ते बॉडी अजवेरी बॉडी डिपेंडन्सी असना अथवा कसन म्हणताची अटॅचमेंट असना सो तशी तो डिवोशनल प्रॅक्टिसेस अथवा भक्ती करता करता ते एक नमुने भक्ती आईल कुळले ते एक नमुने मुक्तीचे एक साईन सो तो डिटॅच जाऊन असतं सो ते डिटॅच्ड जाऊन असेल ते त्यांना बॉडीली डिटॅच्ड जाऊन कॉन्शियस बॉडीली प्लॅटफॉर्म तुलन कृष्ण कॉन्शियस जाऊन असतारी मुळे कृष्ण प्रज्ञेक जाऊन असेल ते त्यांना तो कसन जाता सो ही इज इन द फॉर्म ऑफ दिस बॉडी ओनली तो कसने एन्जॉय करतस स्पिरिच्युअली एन्जॉय करतस म्हणजे आम्ही हांगा पळयत आणि अजवेर अनिके डिटेल्ड जाऊन मुखारचे वर्सांतू आम्ही पळयत आता कृष्णान अशी सांगले कसने भक्ती गोरका आणि फुल्ली आम्ही भक्ती करता असल्यारी आम्ही स्लोली या बॉडी अटॅचमेंट तुलन बाहेर येवचे साध्य म्हणून सो आता 21st वर्सांतू अर्जुन हांगा प्रश्न करता कृष्णान पुरा सांगून झालं ह्या 3 मोड्साक आम्ही कशी वैर्य येता म्हणून कशी आम्ही शुद्ध सत्व गुणाक येता म्हणून सो हांगा अर्जुन आता 3 प्रश्न निमगित आस कसन ते 3 प्रश्न म्हणू आम्ही पळया हे गुणात्रय कोरचे कोण करतस म्हळारी हे 3 गुणा तुलन कोण वैर येऊन असता तगेले लक्षण कसने म्हणू निमगित असतो कसने सिम्पटम्स हू इज ट्रान्सेंडेंटल टू दिस 3 मोड्स म्हणून मागिरी तगेल बिहेवियर कशी तो कशी असता कसन ऍक्टिव्हिटीज करतस तो लायक ऍक्टिव्हिटीज करतस की कंचे नमुने ऍक्टिव्हिटीज करतस म्हणू हांगा निमगीता तो कशी बिहेव करता असता म्हणून मागिरी तो कशी हे पुरा 3 गुणा तुलन अतीत गुणातीत जावचेक साध्य जाता तक्का म्हणजे तो हांगा 3 प्रश्न करता आम्ही हांगा 2nd चॅप्टर भगवद्गीता गेल्यारी ते 54th वर्सान समेत अर्जुन ते निमगून असता कशी हे मेटेरियल वर्ड ट्रान्सेंड करचे म्हणून म्हळ्यार स्थितप्रज्ञ जावचे कशी म्हणून आणि त्याही समेत तो निमगीता स्थितप्रज्ञ जावन आशिल्ले बिहेवियर कसने लक्षण कसने तो कशी स्थितप्रज्ञ जावन आसचे साध्य म्हणून जाल्यार थई आणि हांगान तू कसान व्यत्यास म्हळ्यार हांग तो पर्टिक्युलर जावन घेनु हे 3 गुणा तुलन तो गुणातीत जावचे कशी साध्य म्हणून निमगीतास ते इतले व्यत्यासू जाल्यार उपास हांगा तका कळचे आशस तर जावन हांगा एक नमुने कसन म्हूण येता आमी ग्रीड म्हूण येता अर्जुनाला एक नमुने स्पिरिच्युअल ग्रीड म्हूण येता एक नमुने गुड ग्रीड म्हूण येता कसं लेक तकत कळले ओके आता आम्ही हे 3 गुणाक मिरसू येत म्हणून कशी ह्या 3 गुणाक मिरसिल्यार समेत हांव देवा लागी पावयेत देवा लोक अपावयेत म्हणजे ताका कळलत सो तसल कसन सिम्पटम्स असो तागेल बिहेवियर कशें असो ते पुरो हांवें अर्थ कोण घेतल्यारी हांवें तशी चिकोर येत म्हणजे ताका ते आतुरत जाले सो ते इन्क्विजिटिवनेस जाल ताका तश जावन तो उपास हांगा हे प्रश्न घालता सो ताका आमी 22 आणि 25th वर्सांतू कृष्णान अनेक प्रश्न लास्ट प्रश्न कशी 3 गुणाक तो मिरसूच कशी म्हणजे आन्सर तो 26th दिता 22nd तुलन 25th तनक तो कोण हे 3 गुणाक मिरसिलस तागेले लक्षण कसने तागेले बिहेवियर कशें आसता म्हणजे विशय पूरा कृष्णान ह्या वर्सांतू सांगिल्लस सो तुम्ही हे वर्स ऐकायची आणि आम्ही समेत ते तागेल लक्षण बिहेवियर्स कसन आस आमगेल्यांत आम्ही अडॉप्ट करचेक पळया सो आणि लास्ट पुढच्या वर्सान समेत कसा अर्थ कोण घेवत म्हळ्यार आम्ही नुता
कसं अशीची आम्ही 3 गुणा कमीरसून असाची म्हणून तशी फॉल्सली समेत ऍक्ट करूक साध्य ना कोणाक ते 3 गुण वैर असाची तांकां मिरसूचे विषय कशी म्हणचे विषय गोत असेल तदन मात्र तांणी तशें असचेक साध्य जाता कोणाक ते विषय गोतना तांणी तशी फॉल्सली ऍक्ट करूक साध्य ना सो अथी हे वर्स इम्पॉर्टंट वर्स आणि हे आणि नेक्स्ट वर्सेस अंतु कृष्ण सांगता पळय ऐकायची सो हे 22nd फर्स्ट वर्स हांग भगवान उवाच म्हळ्यार कृष्ण उलयता आसत सो हे वर्सांचो तो कसन सांगतास तांगेले लक्षण कोण ह्या 3 गुणाक मिरसिलास तागेले गुण कशे असता म्हणच विषय आमी गुण नाही सॉरी लक्षण कशे असता म्हणून हांगा आमी पळयत आणि 23, 24, 25, 5 अंतू तागेले बिहेवियर्स कशे असता म्हणून सो हांगा स्टार्टिंग तो कसा म्हणतास कोण हे ಬಂಧನತುಲನೋ ಅಥವಾ मिरसून असता तक्का कंचे नमुनेचे असूये असना म्हणगे आणि कंचे हक्का तो आकांक्षे समेत आसे आकांक्षे समेत असना तक्का हंगामी पळोयत who does not aid illumination attachment and delusion when they are present or long for them when they disappear म्हणजे तका कंचे एक अज्जी विषयारी हेट्रेडनेस असना म्हणचे आमी पळयतो अनेक ते असलारी ना जाल्यार समेत कसने फरक पडना आणि तांकां ते अथ्या मेटेरियल गुणांतू कसने पुनी रिएक्शन्स आणि पुरा जाता असता सो तेदन तो न्यूट्रल जावन असता ते आमकां एक हांगा मेन इम्पॉर्टंट आणि कंचे सिच्युएशन कसने रिएक्शन्स आयल्यार समेत तो अनडिस्टर्ब्ड जावन असता अनवेवरिंग जावन असता सो ह्या एक तांगेल्यांतू लक्षण आमी पळोयत ह्याची लक्षण आमी सेकंड चॅप्टरान समेत आयकलेलं कसने इक्वल विजन म्हणून कोण पुरा जनक एकू हंतु पुरा म्हळ्यार लिविंग एंटिटीज कंचे असचे पुरो ते सूण असचे पुरो मजर असचे पुरो एक हस्ती असचे पुरो अथवा एक ह्युमन बीइंग असचे पुरो कोणी असचे पुरो पुरा जनक एक इक्वल विजनांत पळयता असता कसलेक तो पुरा जनल हंतु आत्मरूपारी तांकां पळयता असता म्हणचे आमी हांगा पळयत आणि मुखारचे आमी पळयताना हांगा हांव म्हळाल म्हणजे कसने आश असना म्हळ्यार कसने कोणाले वेरी असूये समेत असना हांगा सो ते मेन इम्पॉर्टंट पॉइंट हांगा आणि आशे म्हळ्यार कसने आता कसने डिझायर्स असचे पुरो जाल्यार ताजे खातीर एक हँकरिंग ना मेनली म्हण जाल्यार समेत लॅमेंटेशन ना तशी सो तांगेल कसने एक थंय आशे म्हणचे वचून असता म्हणगे आणि कसने हे पुरा गुण प्रकृतीचे भौतिक प्रकृतीचे गुण पुरा ऍक्टिव्ह जावन असता सो कसने दुःख अथवा हॅपीनेस और डिस्ट्रेस म्हणटाच नव्हे सो ते कंचे तांकां ते फरक पडना तांकां कसलेक आणि कंचे एक भौतिक जावन असूचे वस्तू जावो ते एक पत्थर जावो अथवा भंगार जावो तांकां कसने ते व्यत्यास पडना पुरा इक्वल विजनांतू तांणी पळयता आसताची सो हांगा तांणी आमी एक ऑनर अथवा डिसऑनर म्हणटाची कसने एक प्रेस करचे पुरो अथवा ब्लेम करचे पुरो आमगेल रिएक्शन विंगड असता कोणी आमकां ओगळेल कुडले आमकां खूश जाता अथवा कोणी आमकां कंचेक ब्लेम केल्यारी आमी ते एक्सेप्ट करूक रेडी आसनाची केलो पटी आमगेले चूक आसल्या समेत आमी ते ब्लेम केलेले तेदना एक्सेप्ट करूक रेडी आसनाची अथवा कोणी आतां आमकां मर्याद दिनी अथवा कसं म्हणटाची ऑनर और डिसऑनर म्हणटाच नव्हे सो त्या समेत हांगा तांणी एक्सेप्ट करनाची अथवा म्हळ्यार न्यूट्रल जावन आसताची कोणी तांकां मर्याद दिल्यार समेत तांणी कांय खुशार उड्डनाची अथवा कोणी तांकां रेस्पेक्ट दिनी जाल्यार अथवा डिसरेस्पेक्ट केली अथवा ब्लेम केल्यार समेत तांणी कोणाक एदूर उतर उलोवचे अथवा झगड मारचे
आता कोप काढचे तसल पुरा त्यांनी हांगा दाखयनाचे त्यांनी इक्वली जावन आसताची कसं एक हांगा आमी एक इंट्रोस्पेक्ट करूयात कसं मान सम्मान जो अपमान जो पुरा आमी करचे कंचे का म्हणून आता कोणी म्हाका कोणी अपमान केले अथवा कसं ब्लेम केले अथवा कसं एक होगळिल्यांची म्हणल्यार खंयचे होगळिल्यांची हे शरीराक सो आमी आत्मा जावन आसाची सो पुरा कसं प्रेज कसं ऑनर अथवा डिसऑनर कसं आयल्यार समेत ते खंयचे येवचे हे शरीराक येवचे आणि ह्या शरीराची अशाश्वत जावन आसता सो तशें आसतना आमी हांगा असल विशयाक म्हळ्यार नेगेटिव्ह पॉयंट्साक एस्पेशली कसं आमी रिएक्ट करका म्हणजे आमी हांगा अर्थ करून घेवका कसं आणि आमी हांगा ह्या पार्टार कसं अर्थ करून घेवका म्हळ्यार आमी आत्मा जावन आसाची म्हणचे विशय आमकां केदान रियलायज्ड जाता तेदान आमी ह्या बॉडीली कॉन्शियसाक हँकर करनाची आणि बॉडीली कॉन्शियसार कसन रेस्पेक्ट डिसरेस्पेक्ट कसं येता ते तितलं आमकां केअर आमी करनाचे हांगा त्या विशयी हांगा आमी अर्थ करून घेवका आणि हांगा अनेक कसं म्हळ्यार तो मेन जावन भक्ती करचेक पळयता आसता कसन अनुकूल आस की ते मात्र स्वीकरिस्ता आसता कसन अनुकूल ना की अथवा कंच अनुकूल ना की तो ते स्वीकरिसिचना तशी तो भक्तीन तू तगेले स्थितप्रज्ञ जावन आसता तो सो हंगा आमी तांगेल्यान कसं पळयत बॉडीली कॉन्शियस इज ट्रान्सफॉर्म टू कृष्ण कॉन्शियस म्हणचे विशय हंगा आमी पळयत आणि अनेक विषय कसं येता तो कोणी फ्रेंड जावन आशिल्लो ताका हे तागेले कॉन्शियस कृष्ण कॉन्शियस जावन आसचेका तो भक्तीन तू ताका हेल्प करता आशिल्लो कोणी फ्रेंड जावन आशिल्लो जाल्यार तांगेले खातीर तो तांकां मोगय दाखयता इवन तागेले एनिमी जावन आशिल्लो वेळ समेत तो तांकां लायक रितीर तांकां पळोवन घेता म्हळ्यार तांगेलो टू ते रिलेशनशीप तो तशी दवन घेता म्हणजे इक्वली विजन पुरा जनक सम ರೀತಿರಿ पळयता तो फ्रेंड जावन आसचे पुरो अथवा तागेले शत्रु जावन आसचे पुरो तशी सो पुरा मेटेरियली भौतिकाचे कसने ऍक्टिव्हिटीज असता तर तो पुरा रिनाउन्स्ड जावन कोण असता सो तसल पर्सनाक हंगा हे 3 गुणा वैरी मिरसूचेक साध्य जाता म्हणजे हंगा ह्या वर्सांतू सांगिलास तांकां आणि मुखारचे विशयांत सांगचे पळयतना त्यांनी कसने एक सामाजिक जावन आसचे पुरो एक राजकीय विषय जावन आसचे पुरो ते खंयचे विशयाक त्यांनी ते माते घालचे ना कसं म्हळ्यार ह्या भौतिक लोकांत असल विषय येता आसता ते पुरा आमी माते घेवचे ना जावं म्हणजे तांकां ते प्रज्ञे जावन आसता आणि त्यांनी खंयचे एक विशयाक एंग्जायटी म्हणटा ना त्या एंग्जायटी तांकां आसना आणि तांकां मातेन कसं आसता बरी एक देवाल भक्ती करका म्हणून सो त्यांनी ते डिटरमाइंड जावन त्या भक्तीन तुची त्यांनी मुखार वता आसताची सो आम्ही समेत अशीची डिटरमाइंड जावन भक्ती करता आसल्यार आम्ही समेत स्लोली हे 3 गुणाक मिरसूचेक साध्य आसा आणि श्रील प्रभुपाद सांगता एकलो केदान भक्तीन तू आयल की तो दॅट इज द साइन ऑफ ह्या गुणाक मिरसिलल तशी म्हणून सांगचे प्रभुपादन हांगा अनेक विषय म्हळ्यार आमी केदान ह्या भक्तीन तू शोर करताची तुमकां पळयत तुम्ही तुमगे टाइम युटिलायज कशी करताची म्हणून आता तुम्ही सकाळ 8 घंटे तुलन हांगा आसाची तवळ तुलन तुम्ही श्लोक रिसाइट केलेंची पुरा जन ऐकत आसलेंची सो ह्या पुरा ऍक्टिव्हिटीज तुम्ही डिवोशनल प्रॅक्टिसेस करचेन तू युटिलायज केलेंची सो अशीची आम्ही कॉन्शियसली कृष्ण कॉन्शियसली ऍक्टिव्हिटीज करता आम्ही ह्या 3 गुणाक तुलन मिरसूचेक साध्य जाता म्हणून येत आता तुमकां ह्या इतल्या वेळाक ह्या प्राइम टाइम म्हूण येत नवे 8 घंटे तुला 9 घंटेक टीव्हीन तू मस्त सिरियल्स पुरा येता जाल्यार
तुम्ही पुरा कसन चूज केलींची तुम्ही हांगा भगवद्गीता श्लोकास आणि हे पुरुषोत्तम मासच्या निमित्त चौराष्टकम 15 अध्यायाचे चॅप्टर रिसायटेशन त्या कोर्चेक इम्पॉर्टन्स दिलेंची सो अशी आम्ही कशी आमगेल टाइम युटिलाइज करचेच की ते आमगेल वेर असता ते आमगेले चॉईस असता सो अशी आम्ही केदनाय आमगेल टाइम समा युटिलाइज कोनु भक्ती पातारी वतासलारी आम्ही समेत हे 3 गुणाक मीर्सुचेक साध्य आसा आता आम्ही ऑलरेडी मीर्सिलिंची ಕೆಲವು ಸಿಚುಯೇಷನ್ಸ್ ಅಂತ ಆಮಿ ಅನಿಕೆ ಸ್ವಲ್ಪ ಸಿರ್ಕುನ್ ಅಷ್ಟೇ ಪೂರ ಜಲ ಸ್ಲೋಲಿ ಡಿವೋಷನಲ್ ಅಥವಾ ಭಕ್ತಿ ಮಾರ್ಗಾರ ಆಮಿ ವತಾಸ್ಲರಿ ಆಮಿ ಸಮೇತ ते स्टेज आक येवचे साध्य आसा म्हणचंग कृष्ण अर्जुनाक सांगता आमकांय अश्युरन्स दिता आसा सो ह्या 3 वर्स जाल्ले सो हे 26 तांतू तो कशी ट्रान्सेंड करता म्हळ्यार कशी गुणातीत करता हे पुरा गुणाक म्हणचे विषय हांगा अर्जुनाले लास्ट क्वेश्चन थर्ड क्वेश्चनाक तो दिवचेस सो आम्ही पळयलेंची कशी वैर आम्ही पळयलेंची तांणी कशी फिक्स्ड अप जावन आसताची म्हणून सो हांगा आम्ही तवळी पळयलें म्हणजे तांगेल बिहेवियर्स जेवो तांगेल लक्षण जेवो कशें आशिल्लें म्हणून आतां आमी पळयलेंची सो हांगा कोण भक्ती सेवे करता आसता मग्न जावन आसता तका कसन जावन आसता तका दृढ ನಂಬಿಕೆ येवन आसता देवाल वेरी दृढ ನಂಬಿಕೆ जावन येवन आसता तो स्थिर प्रज्ञे समेत जावन आसता हांगा तो ह्या दिव्य स्थितीक म्हळ्यार ह्या ट्रान्सेंड करचे मोड्साक दिव्य स्थिती म्हणटात सो त्या कितें तो दिव्य स्थितीक येवन आसता त्या स्थितीक हांगा तांणी ब्रह्मन लेवलाक येवन आसताची म्हणून हांगा आमी ते वर्साचे ट्रान्सलेशन अर्थ कोण घेवया मागीर हांगा हांव म्हळाल म्हणके कसने कशी एकलो ते 3 गुणाक डिस्टर्ब्ड जायन अशी करूंक साध्य आसा तो केदाना भक्ती करचेक शूर करता अथवा बॉडीली कॉन्शियसनेस आसूचे कॉन्शियसनेस कृष्ण एक्टिविटीज अथवा एक डिवोशनल एक्टिविटीज करचेंत घालता की ऑलवेज एक्टिंग फॉर कृष्ण तेदाना तो कॉन्फिडेंटली जावन वता जाल्यार ಕೆಲವು ಪಟಿ आम्ही आलोचन कोरयत कसने ಕೆಲವು डिस्टर्बेन्सेस पुरा येवचे पडटा जाल्यार तेदान आम्ही डिवोटी असोसिएशन ಅಂತ असताना अथवा गुरुले ಅಂತ शरण जावन असताना आम्ही स्लोली ते ओवरकम समेत करूक साध्य आसा हांगा ह्या वर्सांतू अनेक विषय समेत सांगता आसाची हांगा आम्ही कृष्ण कॉन्शियस म्हणताना आम्ही कृष्णाला विंगड अवतारावेर समेत आम्ही आलोचन कोरयत अथवा कोणाक विंगड कृष्ण नैशी रामाले अवतार अथवा ते रामाल टुवर्ड्स ते पर्सन अट्रॅक्शन चड असल्या समेत त्या ऍक्टिव्हिटीज टुवर्ड्स रामा समेत आनी कोरयत म्हणचे हांगा दिलेलं आसा आणि हांगा अनेक विषय कसन येता म्हळ्यार आमकां केदाना कळता आम्ही केदाना ह्या पुरा भक्ती कोण ह्या 3 गुणाक आम्ही मीरसून आसताची तेदाना आमकां कसन कळता आम्ही एक लेवला येवन आसताची कसन म्हळ्यार हांव आत्मा जावन आसा हांव ह्या शरीर न्हय म्हणचे विशय आमकां हांगा क्लियरली कळून आसता सो तेदाना आमकां कसन म्हणटाची एक सत्यचित्त आनंद म्हणटाची सो त्या ह्या सोलाचे हे म्हूण येता म्हळ्यार ते सोल आसूच कशी ताजे इटर्नल नेचर कशें आसूचे म्हणचे आमी हांगा कळयत सो हांगा एक अनेक एग्जाम्पल कसन दिला म्हळ्यार आमकां न्ही देवाक व्यत्यास आसवे नावे म्हणचे विशय सो व्यत्यास आस आनी इक्विवेलेंट समेत आस सो हांगा एग्जाम्पल कसन दिला म्हळ्यार एक गोल्ड माइन आणि एक पार्टिकल ऑफ गोल्ड जस्ट एक सनच कन्नाचे इतले सन कन्नाचे असतील म्हणजे एक गोल्ड पार्टिकल एक गोल्ड माइन म्हळ्यार तुम्ही इमॅजिन करूं येतो राशी कितलो होड असचे पुरो गोल्ड माइन सो ते होड आशिल्ले ते
आमगेले भगवंत जावन असता एक सना सना पार्टिकल असूच पुरा इंडिव्हिज्युअल सोल असताची सो ब्लड दोन्ही कसं ने गोल्ड जाऊन असतं सो क्वालिटेटिव्हली सेम असताची क्वांटिटेटिव्हली मात्र व्यत्यास असता सो क्वालिटेटिव्हली सेम असेल कुडले हावय भगवान जावचे साध्य ಮುಂಚೆ आम्ही ಕೆಲವು ಪಟಿ ತಪ್ಪು ಹಂಗ ಅರ್ಥಕೊಂಡ್ ಗೆತ್ತಾಚಿ ಹಂಗ ಕೆದ್ನಾಯ್ आम्ही भगवान जावचेक साध्यना आम्ही केदनाय तागेले दास्य जावनसचेक मात्र साध्य सुका सो ह्या एक करेक्ट मूड आम्ही अर्थ कोण घेऊ का आम्ही केदनाय दास्य जावनसचेक मात्र एक सर्वेंट जावनसचेक मात्र साध्य आम्ही भगवान जावचेक साध्यना ह्या विषयांगा दिल्लास आणि आम्ही केदनाय कसने हंग ब्रह्मन मळी कुडले मुखार समेत नेक्स्ट वर्सन समेत येता मर्ज जावचे विषय येना एक ब्रह्मन रियलायझेशन अथवा ब्रह्मन मळी कुडले तनी मर्ज जावचे विषय अंग येना अनेक पुरा सोल्स इंडिव्हिज्युअल सोल्स जावनु असताची सो हंग त्या मर्जिंग जावचे कान्सेप्ट हंग येना त्याविषयी हंग अर्थ कोण घेऊ का अनेक कसन मळारी आम्ही पुरा दास्य जावनु अथवा एक सर्वेंट मूडार मात्र देवाक आम्ही त्या मूडार मात्र सेवे कोरचेक आलोचन कोरका विंगड विंगड मूड असता जलरी हंग मेनली दास्य जावन असुका देव जावचेक प्रयत्न करचेन जो अथवा हावय देव जता ह्या पुरा केल्लारी ಮುಂಚೆ आलोचन समेत चुकी जाता सो ह्या करेक्ट मूड एक आम्ही अर्थ कोण घेऊ का आणि हंग आम्ही तवळ तुलन सांगील म्हणके ह्या मूडाक ह्या मोड्स 3 मोड्स कसे नत्व ह्या गुणाक आम्ही मिरसूचेक एकले जाऊन घेणू साध्य ना त्या आम्ही आध्यात्मिक गुरुले अनुग्रहांतु तगेले तक्क सेवे कोण तगेल तक्क सेवे केलल तेदना आमक ते सेवा मनोभाव येऊन आम्ही समेत देवाक सेवा मनोभावांत आम्ही सेवे केलल तेदना आमक ह्या 3 गुणाक मिरसूचेक साध्य जाता ओके आणि आजीचे हे लास्ट वर्स आम्ही पळोया सो हंगा कसने कोण हे मिरसीत की तो ब्रह्मन लेवलाक येता सो ते ब्रह्मन म्हणचे विषय कसने म्हणू हंगा देव सांगता त्याचे कॉन्स्टिट्यूशन कसने एक ब्रह्मन म्हळा कसने म्हणगे सो हंगा कसन दिला इमोर्टॅलिटी इम्पेरिशेबल इटर्नल अँड हॅपीनेस म्हणगे सो तो हंगा मी एक वर्ड कसन म्हळा इटर्नल म्हळा शाश्वत जावन असचेक साध्य जाता म्हणगे आणि आम्ही सेकंड चॅप्टरान समेत आम्ही 3 टाइप्स ऑफ रियलायझेशन पळेलिंची रियलायझेशन ऑफ अब्सोल्यूट ट्रुथ म्हणेत सो 3 स्टेजेस ऑफ अब्सोल्यूट रियलायझेशन येता तंतु फर्स्ट वन हे ब्रह्मन म्हणताना कसं नाही त्या देवाला एक फीचर मला कसं नाही एक देवाला एफल्जन्स म्हणून येत नव्हे ते एक ब्रह्मन रियलायझेशन म्हणून आम्ही अर्थ कोण घेऊयात मग सेकंड पार्टान कसं येतं परमात्मा रियलायझेशन म्हणतात परमात्मा रियलायझेशन म्हळ्यारी पुरा जीवात्मा हंतु देव असं म्हणून मेगेल हंतुई हृदयांत समेत देव असं तुमगेल हंतु देव असं सो दट इज परमात्मा रियलायझेशन ते आमक रियलाइज जावक तेदना आमका क्लियरली आम्ही भक्ती करचेक सुलभ जाता म्हणूयात हांगा आणि एक थर्ड कसन म्हळ्यारी भगवान रियलायझेशन म्हणगे सो तिन्ही हांगा हे जाता तंतु फर्स्ट स्टेज कसने ब्रह्मन रियलायझेशन सो आम्ही ह्या गुणाक केदना मिरसीताची ते लेवल कसं येता ते ब्रह्मन रियलायझेशन येता हंगा आम्ही सो ते स्टेप बाय स्टेप वचका म्हणू ना आम्ही डायरेक्ट भगवान रियलायझेशनाक वचेत कशी आम्ही भक्ती करचे निमित्त सो भक्ती मार्गारी द इजिएस्ट मेथड भगवान रियलायझेशनाक डायरेक्ट आम्ही वचेत सो हंगा ब्रह्मन रियलायझेशन कोण असेल जनान समेत परमात्मा रियलायझेशन कोण मागीर भगवान रियलायझेशनाक येताची आता फॉर एक्झाम्पल्स
हांगा प्रभुपादान 4 कुमारासल विषय दिला. त्यांनी ब्रह्मन रिअलायझेशन लेवलांतू आसिलेंची देवाल अनुग्रहानिमित्त तांकां देवाल पादार चरणांतू तुळसी आसिले फूल आसिले ताजी पोरमोळ हंतूची तांकां देवाल अनुग्रहानिमित्त तांकां ते भगवान रिअलायझेशन जाता. सो अशीची हांगा ताजे विशयारी आमी पळयात. सो ते 4 कुमार आसा तांणी कशकी तांणी भगवान रिअलायझेशन वचून भगवत धाम वचेक साध्य जाता. सो आमी कशी डिवोशनल प्रॅक्टिसेस कोन्नू आमी हांगा ते रिअलायझेशनाक येवयत आणि आमी कशी ते एटर्नल आणि हॅपीनेस अल्टिमेट हॅपीनेस ते पावयत ते म्हळ्यार मेळचे तशें कोण घेवयत म्हणचे विशय हांगा सुलभेर वच्चे कसन मार्ग दिला भक्ती मार्ग दिला. सो ते मार्ग कसने हांगा सो हांगा श्रील प्रभुपाद सांगता कसने डिवोशनल सर्विस टू द लॉर्ड इज व्हेरी सिंपल म्हणून. सो कशी कोरयत आमी हांगा वन शुड ऑलवेज एंगेज इन द सर्विस ऑफ द लॉर्ड म्हणून. सो केन्नाय आमी देवाले सेवे कोरका म्हणून. कशी आमी देवाल सेवे कोरयत आमी जस्ट आमी वन शुड ईट द रेमनंट्स ऑफ फूड स्टफ्स ऑफर्ड टू द डीटी म्हणून. सो आमी हांगा तशें म्हळ्यार कसने आमी जस्ट प्रसादम केल्यार समेत आमी एक डिवोशनल प्रॅक्टिसेस करता आसची हांगा म्हणचे आमी मतेंत उरका आणि that is also a service to the Lord. आमी देवाल प्रसाद खाता आसतना समेत आणि आमी देवाक फूल अर्पण करचकी तुळसी पान अर्पण करचकी हे पुरा सन स्टेप्स तकाच हांगा डिवोशनल सर्विस इज व्हेरी सिंपल अँड ऑल्सो एन हॅपी वे ऑफ डुईंग म्हणून सांगेत आमी. सो आमी ते देवाक ते फ्लवर्स अर्पण केलेंची तुळसी पान अर्पण केलेंची. सो ते अर्पण कोण जल मागिरी ते आमी हुंकलार समेत ते एक हांगा ऍक्टिव्हिटी जाता. सो ह्या पुरा कॉन्शियसली आमी केल्यार सो आमी कृष्ण प्रज्ञेंत आसचेक साध्य आसा. आनी कसने देवाले आमी कसन म्हणटाची यात्रा वताची अथवा देवाल स्थान म्हणटाची आमी अथवा धाम म्हणटाची. सो ते मायापूर धाम आसचे पुरो वृंदावन धाम आसचे पुरो जगन्नाथपुरी धाम आसचे पुरो पंढरापूर धाम आसचे पुरो देवान खंय खंय तेगे लीले केला की ते पुरा धाम जाता. ते पुरा प्लेसेसाक आमी अनुकूल जालें तेदना आमकां ऑपॉर्च्युनिटी मेळल तेदना खंडीत वचुका आणि ताक संबंधित जावन आसील कसन पास्ट टाइम्स आस ते विशय आमी ते प्लेसेसांतू आमकां कळुका. सो तशी असले सन विषय आमी करता गेल्यारी ते भक्ती मार्गार आमी मुखार वचक साध्य आसा. आणि तशी करता करता आमी हे मटेरियल मोड्स अथवा ह्या भौतिक प्रकृती या गुणातुलन भायर येवचक साध्य जाता. आणि आमी तांतू बंधनांत आसनाची आणि आमकां कसने आमी न्यूट्रल जावन वचची आमकां ते कसने बंधनांतू दवरचेकय पळयना. कसं लेक म्हळ्यार आमी देवाल शरण जावन आसताची हांगा. आनी कसन दिला हांगा आणि ताजे विशयची वाजूचे आयकूचे श्रवणम कीर्तनम प्रल्हाद महाराजान सांगिल म्हणके 9 प्रोसेस ऑफ डिवोशनल ऍक्टिव्हिटीज केलेल करता आसल्यारी आमी डिवोशनल सर्विस टू द लॉर्ड विल ऑलवेज बी सिंपल अँड विल ऑलवेज मेक अस हॅपी. सो हांगा अनेक विषय कसन सांगता ऑलवेज रेसिप्रोकेटिंग आमी असोसिएशन दवन घेवका आणि डिवोटीज आलो तू लायक रीती संबंध दवन घेवका मोगा संबंध दवन घेवका म्हणजे विषय समेत सांगा. आता आमी पुराजन भागवत गीता रिसाइट करता आसची भागवतम वजू येतो आयकूचे वजूचे हे पुरा तुम्ही करता आसची जल्ला कॉन्स्टंटली करता आसुका आणि कॉन्शियसली करता आसुका आणि विथ फुल डिटर्मिनेशन. सो हांगा आमी डिटरमाइंड जावन घेनो मुखार वता आसुका. कसलेक म्हळ्यार आमकां मदेंत केलो टेस्ट येवचे पुरो हो आता आरामेर करतास ಸ್ವಲ್ಪ कष्ट आयल्यार सोडता की ना म्हणून देव आमकां टेस्ट समेत दिवचे आसता. सो ते आमी
कशी डिटरमाइंड जावन आसताची कितलो देवाल वेर फेथ दवरून घेवन आसताची ताजे वेरी आमी त्या टेस्ट समेत पास करचेक साध्य जाता आनी हांगा मेन इम्पॉर्टंट कसने ह्या कलियुगांतू सुलभ जावन करचे जावचे कसने देवाले नामस्मरणे करचे सो हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे सो देवाल नामस्मरणे करचे सो आम्ही खंय असल्यार समेत खंयचे प्लेसर असल्या समेत आम्ही देवाल नामस्मरणे करचेक साध्य जाता सो ताजे सदुपयोग आम्ही पुराजनान करूयेत आणि ह्या म्हयन्यांतू आम्ही जाल तितले चेड राउंड्स चॅन्ट करचेक पळोवका अनेक कसन म्हळ्यार आतां तुमी पुराजन एकादशीक भगवद्गीता पुरा रिसायटेशन करचेस सो त्या दिवस समेत आम्ही एक फास्टिंग म्हण करचे आसता आणि फेस्टिवल्साक आम्ही फास्टिंग करचे आसता अथवा कोणाले खंयचे एक आचार्य असेल तांगेले दिवस समेत आम्ही फास्टिंग करचे आसता सो अशी एक फास्टिंग करचे सो ते कोणी डिवोटी जाल्यार अथवा कोणी आचार्य असेल दिवस असल्यार त्या दिवस तांगेल विषय समेत आम्ही वचून त्यांनी कशी भक्ती केला म्हण विषय समेत आम्ही थंय अर्थ कोण घेवतो अथवा आमकां ते इन्स्पिरेशन समेत मेळटा आणि सो ह्या प्रोसेसार ह्या डिवोशनल पाथार आमी फॉलो करता आसल्यार आमी स्लोली ह्या मेटेरियल अटॅचमेंट आमकां कसन आसा ह्या घर ह्या मेगेला मानु बमुनु बायल चेडू ह्या मेटेरियली आमी अटॅचमेंट्स ह्या देवाल भक्ती करता करता स्लोली वताची सो तशी स्लोली वचून आम्ही ह्या गुणां समेत आम्ही गुणातीत जाताची सो तशी आम्ही ते ब्रह्मन लेवलाक समेत येवचेक हांगा साध्य जाता म्हणचे विषय आम्ही हांगा पळयलेंची सो ह्या लास्ट वर्स सो हांगा आम्ही कशी भक्ती मार्गार गेल्यार आम्ही ह्या गुणातीत जावचे साध्य आसा म्हणचे हांगा कृष्णान सांगिल्लें आसा सो आम्ही त्या मार्गार वता आसाची आनिके स्ट्रॉंग जावन आनिके डिटरमाइंड जावन आम्ही पुराजन वचा म्हण हांव प्रार्थना करता देवा लागीं आनी धन्यवाद एक ऑपॉर्च्युनिटी दिलेलेक ह्या वर्सा विषयारी म्हाका सांगू दिलेलेक धन्यवाद भागवत पुराण कोंकणी टीमाक हरे कृष्ण हरी बोल कोणाक कसन एक कमेंट्स आसत तो प्रश्न असल्यार निमगू येत निगेल प्रयत्न करता उत्तर दिवचे हरी बोल कोणागे कसं प्रश्न असतोय हरे कृष्ण अनम्यूट को निमगू येत हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण हेमापाई माताजी ऐका ना आता ऐकत की हा नाउ यू माताजी कॅन हिअर मी हा माताजी माताजी तुम्ही सांगितलेली तशीची आम्ही जशी जाता तशी ऍट इज आमगेल जशी जाता तशी सान प्रकारे सेवा करताची भक्ती करताची आणि आता तुम्ही सांगली तशी आम्ही आता अधिक मासांतू ते 84 की गीता की जशी म्हणताची पुरा जण सांगतात की अधिक मासा आणि चढ करका ते आम्ही पुरा कशी करचे आणि चढ कशी करचे टाइम पण दिवकाने टाइम पण त्याका दिवकाने ते कसे डेवोट करचे ते तुम्ही म्हाका सांगा ती प्लीज हा माताजी आता तुम्ही सांगचे प्रकार तुम्ही कसं टाइम कशी ह्या करचे म्हणू नेमकी तसची फर्स्ट आम्ही प्रायोरिटी दिवका म्हणताची आमका कितले टाइमान तू आम्ही प्रायोरिटी दिवका भक्ती करचेक मेन प्रायोरिटी दिवका आता तुम्ही कामार असचे पुरो अथवा घरकडे कसने काम असचे पुरो तुम्ही घरकडे आता रंदप करता असचे पुरो तर रंदप करता असताना समेत तुम्ही एक भजन ऐकूचे पुरो अथवा तुम्ही कंचे एक कसने देवाल पास टाइम वजिलल असचे पुरो अथवा ऐकून असचे पुरो त्या तुम्ही उडगस कोण घेवचे पुरो आता
गोपी असताना वृंदावनांतू कसं करत असेलेंची तांका चढू असेलेंची बामूण असेलेंची पुरा असेलेंची त्यांनी रंदप करता असताना सकाळी आता त्यांनी ब्रेकफास्ट करता असताच म्हणले कची ओ आज आमगेल कृष्ण ब्रेकफास्ट कसं खाऊन असचे पुरो म्हणून तशी आलोचना करताची सो कॉन्शियसली त्यांनी कृष्णाक उडगास कोण घेता असताची सो आम्ही पुराजनांना अनेके चढ कोरका म्हणल्यारी कॉन्शियसली आम्ही कृष्णाक उडगास कोरचे जल तिथले चढ कोरचक पळयाची म्हणून सांगचे ह्या महिन्यान तू त्याचे बेनिफिट चढ असो म्हणून न्हू कराची म्हणताची बट इट शुड बी कॉन्स्टंटली रिमेंबरिंग द लॉर्ड जावका कॉन्शियसली आम्ही रिमेंबर करता का बरी आम्ही देवा पूल धवरले हांव चौराष्टकम सांगले हे केले ते केले बट कॉन्शियसली व्हेरी स्ट्रॉंगली आम्ही देवा उडगास करता असू का ते आम्ही रंदप करता असचे पुरो आंघोळ उमळता असचे पुरो आयतान घसीता असचे पुरो कसं नाही असचे पुरो तुमका चौराष्टकम बायपट जाऊन असल्यारे अथवा कंचे विंगड भजन कंचे भजन जाऊन असचे पुरो ते तुमक उडगास जाता असचे पुरो तुम्ही ते आयदान घसीता असताना तुम्ही देवाल उडगास करता ते भजन समेत सांगचे पुरो सो हंग कॉन्शियसली तुम्ही तुमगे टाइम देवाल उडगास करता असल्यारी तश तुम्ही फुल टाइम तुम्ही युटिलाइज केलाल म्हणके जले सो आणि कोणाक कसने सिनियर डिवोटीस कोणी असल्यारी ऍड कोरका जले ऍड कोरियत सो हेमा पै माताजी ओके नवे येस माताजी, थँक्यू. हरे कृष्ण दंडवत. आणि कोणाक काही प्रश्न जावं असले